करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे विनिवेशयन्तं वडस्य पत्रस्य पुडेशयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि। संहृत्य लोकान् वडपत्रमध्ये शयानमाद्यन्तविहीनरूपं सर्वेश्वरं सर्वहितावतारं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि। आलोक्य माधुर्मुखमादरेण स्तन्यं पिबन्तं सरसीरुहाक्षं सच्चिन्मयं देवमनन्तरूपं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि। इन्दीवरश्यामलकोमलाङ्गम् इन्द्रादिदेवार्चित पादपद्मं सन्तानकल्पद्रुमम् आश्रितानां बालं मुकुन्दं मनसा स्मरामि। कलिन्दजान्तस्थितकाळीयस्य फणाग्ररङ्गे नडनप्रियं तं तत्पुच्छहस्तं शरदिन्दुवक्त्रं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि। शिखे निधायाज्य पयोदधीनी तिर्यगदायां व्रजनायिकायां भुक्त्वा यथेष्टं कपडेन सुप्तं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि। लम्बाळगं लम्बित हारयष्टिं शृङ्गारलीलाङ्कुरदन्तपङ्क्तिं बिम्बाधरं चारुविशालनेत्रं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि। उल्लूगले बद्धमुदारचौर्य उत्तुङ्गयुग्मार्जुनभङ्गलीलम् उद्बुल्लपद्मायद चारुनेत्रं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि।